अब खनवा खाए नहीं तुम जात अलम यार अब कहाँ गऊ का भवा आवत है का भा आप सब्जी निकाल लाओ चावल काहे अम्मा रोटी अकेले खाबू का निकाला तो पहले जाना तो आऊ की बुढ़िया के सारी रात खोखिलावत है। अरे अम्मा अब यही सब्जी न बनाए रहे तो का देई अरे दूध आलू दे दो तू चूल्हा में बर्ता बनाई के भाई हमका दे दो तू खा ले जाना तो हम रात भर खोखा थी ले जाके धई दे तू जाना तू लौकी सब्जी ठंडी होता ना तब अपन खाइला हम ना खा मुझे भूख ज्यादा नहीं बा ला खाइला हम जा